हेलो, ओम नमः शिवाय। आइए सुनते हैं कामता प्रसाद जी की कथा। बता सकों रे, त कोन बताही कथे, तोर ददा कहि दिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कते हरे मोर ददा, ई डहर ले गेड़ा धर के आही ते तोर ददा हे। कनपट के जात ले मेछा गोटारन असन आँखी, अउ गेड़ा धर के आही, उही तोर ददा हे। त ते कहाँ जात हस दई कथे, तोर बर बासी लानहूँ बेटा कि। महतारी के बानी ल मंत्र समझ गे ओ लइका ह गा, अउ अमरइया म बइठ गे। अब ये चल दिस, मरे चाहे बाँचे केहे सही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये लइका बइठे हे, अब मंत्र समझ गे माता के बानी ला, ई डहर ले हमर ददा आही, गेड़ा धर के आही ते हमर ददा हे, उही ल काम बूता पूछना हे। समय बीते लग गे ददा, 4 बज गे, 5, 6, अंधियार, मुंधियार, भैंसा मुंधियार, ओकर बाद हाथी मुंधियार। चार भाई हे अंधियार म, अंधियार, मुंधियार, भैंसा मुंधियार, हाथी मुंधियार। अंधियार काला कथे? गोधूली बेरा, गरवा बोलथे ते अंधियार, 7-8 बज गे ते मुंधियार, 9, 10, 11 बज गे ते भैंसा मुंधियार, अउ हाथ धरे मइनसे नी दिखे, वो हाथी मुंधियार। वो तीजा बखत आथे हाथी मुंधियार। तीजा बर, तीजा जाथे त करू भात खाय ल जाथे। हव, अउ करू भात खाय ल जाही, अउ उपास रही, अउ तिहान दिन फरहर करे ल चल कथे। चल ना रे, फरहर करे ला, अउ झिल्ली धर ले कथे। त ते फरहर करबे, वो झिल्ली का करही कथों मैं। असली फरहर ला तो झिल्ली करथे। गांव भर के रोटी ल कतक खाबे, बोझ अउ धर अउ ले। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? त हाथ ल धरे रथे, रात हो जाथे त। बहिनी, बहिनी, अई कते कर हस दीदी, नी दिखत हस, कथे, हाथ ल नी दिखत तू कही, हाथ ल धरे, हाथ धरे मइनसे नी दिखे, वो हाथी मुंधियार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये लइका बइठे हे, इही डहर ले हमर ददा आही, उही ल काम बूता पूछना हे। ये अमरइया म बइठे ओती, नदिया के ओ पार, घटोत्कच राजधानी। त घटोत्कच भ्रमण करे ल जाहूं कहिके, नहा खोर के भोजन पाय बर बइठे हे ददा। एको कनी खवइया थोरे, 23 फीट 9 इंच के आदमी। त पतरी कतका बड़ जथा हे, 7 हाथ लंबा, 7 हाथ चौड़ा। पोरसइया मन कहा, "ये भात खाही धुन सुतही दई।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भात ल नानिस कुढ़ोय तेल बस नी कहाय वहा। कुढ़ोत ले अंते देखात रहा। सब ल कुढ़ो डारे तब बस का, नइ हे त अउ काला उलदही ओ। कइसे? दार वाला ही दार ल उलद के गिसे, साग के ननद ले दार सन रफा दफा। खतम। साग वाला ही ते कथे, "भात नान" कहात हो। भात नानी दार के ननद ले साग सन खाय, साग के ननद ले दार सन खाय, अउ रहे ते मन सब भोकवाय। ये त रांधथन ते एकरे पुरतन हो जाथे यार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। खाइस हे, अउ धरिस बड़े जान गेड़ा ददा, अउ चले लग गे कहाँ? जंगल के राह पकड़े हे भ्रमण करे बर। ताड़े, हाँ, पहिली के सियान मन, हाँ, रखे, एक जगह उसने घटना हो गे। पहिली अइसे मुंह ढांके, त ओकर कुरा ससुर, हम मेछा वाला ते ढांक दिस गइसे, हे नी? हाँ, अब मूछ नहीं, कुछ नहीं। ये शान हे पिता के, अब ये लिट्टी हे माता के। प्रेम से बोल, हिंदू परंपरा म भाई। हाँ। आजकल तो ददा जियत हे तभो ले मेछा ल सपर चट खतम। वो आगे तेला मुड़ाए के नहीं होय, मैं बता दे। हमन ला कहा था। अब ये इंकर मन के थोरे हे भाई। हमन हा बदनाम हन तब हावे हमर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुमन ला बने बना दे भगवान हा, चिकना दे से। ये मन कहाँ चो नहीं जा रहे कहीं। अब हमन ला देखाता नहीं, यहाँ डारा खांधा। ता, ते उत्ते रोकवा जी, बिहानिया कन बर पेट पीकी फूट जाही। यहाँ खातू छीते के जरूरत नहीं है ना, न वहाँ 505 छीते के जरूरत नहीं। बाढ़ते रहते। मैं तो ओकरे सेती हलाकान हो गे, बाढ़त रह रोगहा, कोन पैसा देत रही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ तुमन ला चिक्कन बना दे, बने से भजन ला करो, अउ नी भजबे त काली बर पीकी फूटी, भोरहा मत। जे नी भजिस नहीं, सोच ले रहा, सैलून जाना पड़ जाही। कहाँ गे रे? तोर मम्मी ही कथे, वो तो सैलून गे का, नंबर लगही नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। ले आन। आ। हाँ। का नाम? दुर्गेश्वरी। हाँ, ले अउ आबे भांची, हैं? मोरो गिरही ला बनाहूं त तो हाँसथो, अइसने टपकत रथे त हमरो जी जुड़ात रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर घटोत्कच भ्रमण करत आत हे, हाँ, भजन करत आत रहा हे। त अमरइया में ये लइका बइठे हे, त वो 23 फीट 9 इंच के आदमी, अमरइया ल ओकर मुड़ी ऊपर में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ये लइका देखे रहा हे धाले, हाँ, वही गेड़ा धर के आही ते तोर ददा हे। हाँ। विक्की, टिक्की साहू, संजू साहू के ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण। दू घांव होइस एला, दू घांव। कुल मिला के पांच घांव आही हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर घटोत्कच देख डारिस। डारिस, गेड़ा धर के आही ते तोर ददा हे। बस, इच हरे हमर माँ। पिताजी कहिके जाके गोड़ ल धर डारिस। प्रणाम पिताजी कहिस त ओ मुड़ी ऊपर में अमरइया के, ओ झुड़ भीतरी, ओ धरही तेल जानही गा। अउ नी सुनिस तहान एक ठन पाँव चटक गे, जे लेकर सुनबे तीकर बताहूँ कहि। ओ लइका अउ धर डारिस नहीं, तब तो रेंगिस त एक धार वजन। घटोत्कच कथे, अरे मैं त कहीं लद्दी वद्दी नी खुंदे हँव ददा, अब एक पैर कइसे वजन लागथे? अउ अमरइया ल पार करिस ते देखिस, ते किन्नी बरोबर ओ चटके हे गा। ओ लइका कहे लगे, अरे ते कोन आस कथे? पाँव परत हँव पापा, का बुता करूँ? आई गो किहिस गा। घटोत्कच कथे, ए बाबा, जान न पहचान तुम्हारा मेहमान, कइसे? मोला पापा कथस टूरा, मोर बर न बिहाव। वाह, हमर दई किहिसे, ई डाहर ले गेड़ा धर के आही ते तोर ददा ए कहि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। घटोत्कच कथे, अरे वो दूसरा होही रे तोर ददा हा, हमर बर न बिहाव कही नहीं, हमर माँ किहिसे, ई डाहर ले आही, गेड़ा धर के आही ते तोर ददा ए। अइसे कहिके घटोत्कच कथे, हे भगवान, अगर मोर माता सुन डारही एला ददा कहत ते मोर चरित्र म दाग लग जाही। ये टूरा के बर बिहाव नहीं करेंव त कते डाहर ले नाती धर के आगे कहि। कइसे? हाँ। कहे लगे, ते मोर बेटा अस रे? कथे, हमर माँ किहिसे जी, त अइसने म थोरे मानहूँ। त कइसे? तोला सबूत देना पड़ही। कइसे? का सबूत? कथे, मोर मुटका ल सहि जबे ते मोर बेटा अस किहिस गा। ये लइका डट गे गा, चल मार जी कहिके। घटोत्कच कथे, बड़े बड़े बीर बर मुटका बांधथों, ते प्राण छूट जाथे, कोनो डोंगरी मुटका ल कचार देथों, डोंगरी भसक जाथे। अउ ये लइका मार कथे, नी मारहूँ पापा कथे, दोखहा कइसे नी मार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बज्र के मुटका बनाइस घटोत्कच। अरे बज्र के मुटका बना करके प्रहार वहां पर करते हैं, ज्यों ही प्रहार करते ही डबल वहां पर बाढ़े हैं। अरे बज्र के मुटका, अब जइसे लइका ल मारत रहिसे, ओ लइका लोहा बरोबर ठनकत ददा, ओ केच ले हो जाही कहत, ओ केच ले नी होही। गरी से ओ लइका बाढ़ गे ददा, ऊंचाई एकर कतका रहय घटोत्कच के, 21 फीट 9 इंच। अब ये बाढ़ही त ओकर टेपे मेपे नहीं हे, कामे नाप देते। उही कर ओकर नाम पड़ गे बर्बरीक। प्रेम से बोल बर्बरीक महाराज की जय। उद्दे बोली तब बल्लार, महतारी पहिली बैरी कहि दे, बैरी सिंह, हे नी? हाँ। लद्दी म बोथ दिस त जल सिंह ही, अउ मारिस मुटका, अउ बाढ़ गे ना, उही कर ओकर नाम बर्बरीक। प्रेम से बोल बर्बरीक महाराज की जय। घटोत्कच कथे, ददा, ये लइका बड़ा मायावी हे, अगर एला पुत्र मानहूँ जीवन में काम आही। कहे लगे, तिही मोर बेटा अस बेटा कथे, तब तो बर्बरीक कथे, वाह, ओतका जुवार ले पापा केहेंव त मारूंगा, ऐसे करूंगा कहत रहे। अउ केच ले हो जाते, मर जाते त रेंग देते। भगवान बचा दिस त तोर मया पलपलात हे। कइसे? त कइसे? त मैं तोला कइसे ददा मानहूँ? त नी मानस जी कथे, तोला परमान देना पड़ही। कइसे? मोर मुटका ल सहि जबे ते मोर ददा। जय। घटोत्कच कथे, टूरा बड़ा बदला चुकइया हे रे। अब बदला का बात हे ददा, ये परमान के बात हे। कइसे? तोर मुटका ल मैं सहि गेंव, बाँच गेंव, त मोर मुटका ल ते सहि जबे त ते मोर ददा जी। घटोत्कच कथे, अब ये लइका कतक कहिके, कतक के तेल का जान देते। कइसे? उठाइस मुटका गा, अउ जइसे घटोत्कच ऊपर कचारत रहय, एक बीता के अंतराल में अइसे मुटका हा, अउ बांस भर गड्ढा म गड़ गे गा। घटोत्कच अतका गड्ढा में टाप ले हाथ ल पकड़ लिस, झन मार बेटा, हे नी, मुड़ी मार देबे, माटी देवा जाहूं कोन ला ददा कबे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही ला आठ हाथ खीरा के नौ हाथ बीजा कथे। ये महाभारत के बात। कइसे? खीरा लंबा वो बीजा थोरे रही भाई, ये बीरता के बात। आठ हाथ खीरा के नौ हाथ बीजा, भीमसेन 10-10 हजार हाथी के बल ओकर भुजा में, 99 मन के गदा, एक गदा जेला बरस गे त ओकर ददा नी बांचे। ओकर ले बीर घटोत्कच, वो गेड़ा वाला, एक गेड़ा दे दिस, तीन नी कहत हे। ओकर ले बड़े बीर बर्बरीक, हाँ, जे मुटका वाला, एक मुटका दे दिस नहीं त सोचे रहते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त ओला आठ हाथ खीरा के नौ हाथ बीजा के, ये महाभारत के बात हे। हाँ, कोनो फल ले ज्यादा वो बीजा लंबा नी रहय। कइसे? अभी आमा निकले हे त गोही निकले रथे, काहे दे अइसे लंबा हे कहिके। वो त अंदरे में रही का। त आठ हाथ खीरा के नौ हाथ बीजा कइसे होही? वो बीरता के बात हे रे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।